अरे दीदी के का जरूरत रहे इतना कुछ भेजेला? हाँ? अच्छा, राउर दीदी खाली राउर दीदी है, हमर भौजाई भी तो बाड़ी और इतना सब सामान के जरूरत तो रहबे करल है। आखिर हम ठाकुर सूर्य प्रताप सिंह जी के यहाँ आइल बानी, तो यहाँ के लोग के भी मालूम होके के चाहिए नु कि राउर दीदी के बियाह कोनो छोट मोट घर में नइखे भइल। अरे वो सब तो ठीक कहता नहीं, पर यहाँ सोचे वाला भी तो केहू चाहिए। मतलब? अब छोड़ी मतलब ये बताई कि दीदी के अमरनाथ की यात्रा कैसन रहल? अरे जब हम संगे रहनी तो उनका कोई तकलीफ हो सकत रहे? लक्ष्मण जैसन देवर बन के पार लगा देनी और क्या। तब तो जरूर दीदी के तकलीफ भइल हुई। अभी हम फोन लगा के पूछ ले बतानी। एक मिनट, हम अबे फोन लगावता नहीं, रउआ अपन दीदी से खुद ही पूछ ली। अरे रउआ लागे भी मोबाइल बा? वैसे मोबाइल तो आजकल के जरूरत हो गई बा, एकरा बिना कामे नहीं खे चलत। इहे बात तो हम इनको से कहली, लेकिन ये हमार बात ना सुनेलन। कहलन मोबाइल रखम तो सब कोई के समाचार देवे के पड़ी कि हम कहवा बानी, का करतानी। वैसे उनका कहल भी एक तरह से ठीक है बा, कब्बो कब्बो बिना मतलब के भी परेशानी उठावे के पड़ेला ई मोबाइल से। अरे मोबाइल से कौन परेशानी होला? इतना ना लेवे के को बहाना बा। अरे रमा जी, अगर रउआ लेके बात करे में कोनो डिस्टर्ब ना होखे तो हमहू आ जाए। बबनी रउआ ना खाली मजाक करीला। हम कहाँ मजाक करत तनी भौजी? तब कहली राउर मन के मुराद पूरा हो जाई। वैसे ये विक्की बाबू कहाँ बाड़न? हम उनका से मिले के चाहते नहीं। तो चली हम रउआ के भेंट करा देतानी। चलिए। अरे तनी सावधानी से मिलम उनकरा से, काहे से कि उनकर मूड के कुछो ठीक नहीं थे। मतलब कुछ हो ना, रउआ चली हम रउआ के भेंट करा देतानी। चल आओ। इली विजय बाबू, हमने के जगह से मिले जात रहनी है, वो खुदे आ गईलन। का हाल बा विक्की बाबू? हैं? हमरा के पहचाना तानी कि ना? ना। भैया केहू के ना पहचाने ले। अरे काहे ना पहचानिए, हम अभी इनका याद दिला देता नहीं। का विक्की बाबू, रउआ बिसर गई नी? राउर बाराती में हम कितना हंगामा कैले रहनी। हंगामा कैले रहनी? हाँ याद करी, हम सब बाराती लोग मिलके। एक मिनट विजय बाबू, इनका के जबरदस्ती कुछ याद मत दिलाई, ये परेशान हो जालन। इनका से बेसी परेशान तो रउआ बानी। अरे हम तो रउआ लोग के परिचय करावे के बिसरिए गई नी। तनुजा, ये हवन विजय बाबू। जी प्रणाम। प्रणाम। बड़की भौजी के बहन के देवर। अब विजय बाबू यही तनुजा भैया के देख रेख यह करेली, यही से हर बात के बेसी ख्याल रखेली। अच्छा बात बा, ख्याल राखल अच्छा बात बा, पर इतना भी ख्याल मत रखा कि हमनी के बिसर जास। जी बात दरअसल ई बा कि इनका के जब कुछ जोर दे के याद दियावल जाला तो ये बहुत परेशान हो जालन, फिर इनका के संभारल बहुत मुश्किल हो जाला। ओह, वैसे इनका के हर तरह से संभाल लेवेली है ना? हाँ, बहुत अच्छा से। ये राउर माथा पे चोट के निशान कैसन? वो दरअसल भैया जी वो हम विक्रम बाबू के साथ खेलत रहनी हा, तो खेल खेल में लग गई। जरा ध्यान से खेली, खेल खेल में कुछ भी हो सकत रहे, कुछ भी हो सकत रहे। अब तो हम इनका के ले जाएं? हाँ ले जा, विजय बाबू के मिले के चाहत रहला ना, से मिल लेना। मिल तो लेनी, बाकी भगवान से यही दुआ बाकी इनका के जल्दी ठीक कर दे। अच्छा विजय बाबू, तो हम चलत नहीं। चल। यकीन नहीं खे होत, भगवानो ऐसा खेल खेल सकता रन। हाँ, ये सब तो भगवान के खेल है, जेकरा के केहू नहीं के समझ पावत।
चाय। गिरधारी जी। विकी बबुआ के व्यवहार में कुछ फर्क भइला कि ना? बहुत परिवर्तन बा मलिकार। उ तो काल हम देखनी है, बबुआ अपने से कुछ कहत रहलन। उ तनुजा बिटिया से का जाने का बोलत रहल। अच्छा का बतियावत रह? उ का कहल जाला जे का उ जे उ अरे ई ऊ का करत तारा? तू तो एकदम बुढ़ा गईला है गिरधारी। मलिकार रुकी ना, जो दिमाग में बस सेहो निकल जाए। तोहरा दिमाग में बढ़ले का बाजे निकल जाई हैं? हाँ, याद आ गई। बबुआ तनुजा से कहत रहले कि सारी सारी का मतलब? सारी उहे जे माफी मांगल जाला। अच्छा सॉरी कहलन, अपने से कहलन? जी। अच्छा संजीत। जी बाबूजी। आओ बैठो। जी। का भइल? अरे वो का नाम होकर बबन? जी बाबूजी, ओकरे से मिल के आवता नहीं। का बात भइल? जी बात का होई, वो बात करे के एकदम तैयारे नहीं खे। का मतलब? बात करे के तैयार नहीं खे कर मतलब का बा? वो एकदम जिद पे अड़ल बा। बोनस और वेतन ओकरा दोनों चाहिए। बाकी कोनो मुद्दा पे बात करे के तैयारे नहीं खे एकदम। तोहनी से एगो काम ढंग से नहीं हो सकत। मजदूर यूनियन के प्रॉब्लम दूर ना हो सकेला? वो बात सुनी तबे ना प्रॉब्लम दूर होई। बात में इतना दम होके के चाहिए जो सुने खातिर तैयार हो जाए। एगो काम करनी है वो ना भाई। अब हम अकेले का देखी? खैर तू जाके मैनेजर साहब के खबर भिजवा दा कि हम बबन से खुदे मिलल चाहता। जी बाबूजी। जा। ओकरा बाद डॉक्टर साहब के पास एक औरत आई अब बोलली का, डॉक्टर साहब हमार पति हमरा के पागल बोलेलन। हमरा के देखी हम पागल बानी का? डॉक्टर साहब कहलन कि ना, का पागल दिखत है? औरत का बोलली मालूम बा? बोली कि तू घोड़ा बना, हम ओकरा ऊपर चढ़ो। रमा जी, राहुल हंसी बहुत कमाल के बा। वो हंसे नहीं तो बहुत अच्छा लागे नहीं। हमरा विचार में रहुआ रोए तो अच्छा लगा। तनी रो के दिखाई। अरे हम रोए के कहता नहीं, रहुआ हंसता नहीं। का होता? ढेर हंसी मजाक हो रहल बा। चलो लो अब तनी शरबत पीला। मजाक अभी शुरू कहाँ भइला भौजी? अच्छा जब हम मजाक करम नो तो तू वजह से भाग जाइबू। देख ली राउर भौजाई के बहन के, जब देखा तब भगावे के लागल रही। भगबू ना तो दोसर घर में जाके बसबू कैसे? हाँ ये बात तो ठीक बा। अच्छा तो रुआ लोग एक दल में हो गई नी? हाँ पिछला बेर की तरह इस बार विक्की बाबू भी राउर साथ ना दिए। ठीक कहता है। अब की बेर हमार साथ देवे खातिर भैया भी नहीं खान। पता ना भैया कब हमार साथ देवे लायक हो जाइए। देखी दिल छोटा ना करी, राउर भैया जरूर ठीक हो जाइए। बहन के रक्षा सूत्र में बहुत ताकत होखेला। रउआ एक बार भगवान से अपना भाई खातिर कुछ मांगी तो सही। हमारा पूरा विश्वास बा वो पूरा जरूर हो जाई। भगवान का रस राउर विश्वास कबो न टूटे। हम तो भगवान जी से हमेशा उनकरे खातिर मांगेली। पता ना वो हमार कब सुनिए। अरे जरूर सुनिए। अकेले तो मंदिर रउआ कितना बार गईल हो कब। अब की बार हमरा संगे चल के भगवान से मांगा, देखा चमत्कार। हाँ बबनू, एक बार विजय बाबा जोड़े जरूर मंदिर चल जाई। का पता कब केकर जवान में सरस्वती बस जास। हो सकेला राउर मुरादो पूरा हो जाए। तो ठीक बा, मंदिर चले खातिर तैयार हो जाई। आज ना काल जरूर चल जाई। जैसन राउर मर्जी। अरे भौजी शरबत तो पिलाई। अरे हाँ हो, तू लोगों की बात सुनते सुनते हमरो दिमाग सुधर गई। हाँ इला है नहीं।
बानी माँ जी? कुछो ना दुल्हन, बस ऐसे ही। माँ जी, संजोग से लेकर यहाँ आ गई बा। दीदी जानबूझ के भेजले बिया। अरे प्रसाद ही तो एगो बहाना रहे ताकि परिवार वाला लड़का के नीमन से देख ले। हाँ दुल्हन, बात व्यवहार से तो लड़का बहुत नीमन बा। खाली बात व्यवहार से ना माँ जी, कुल्लो खानदान से बहुत नीमन बा। आखिर हमार दीदी वहाँ बियाहल बिया। माँ जी, रमा बबनी की ए से नीमन लेकर ना मिली। बात तो तुहार ठीक है बा दुल्हन, बाकी रमा के खोट। पैसा माँ जी, पैसा। अरे पैसा से त कैसन कैसन खोट छुप जाला। और उसहू माँ जी, कमी तो हमने में नुबा। बस तनी सा दान दहेज बेसी लागी। हाँ दुल्हन, बाकी बस माँ जी, रुआ अच्छा मौका देख के बाबूजी से बात कर ली। रहल रमा बबनी के बाद तो बियाह के बाद विजय बबुआ के इहुए जवाई राजा बना के रखे के। हाँ दुल्हन, हम तो हर बाबूजी से बात करब, जरूर करब। हाँ माँ जी, हम तो चाहते नहीं किसहू रमा बबनी के बियाह ओही कुल खानदान में होके, जीवन भर सुखी में रहिया। अच्छा तो ई बात बा, तो ई खिचड़ी ऐसे पक रहल बा। हम ई खिचड़ी के बीरबल की खिचड़ी बना के छोड़ब, राजी के राज केहू न जानी। विक्रम बाबू, चली खाना खा ली था। चली चली खाना खाई नाता। नाता नाता सब खाना चिरई ले जाई। चिरई कहाँ बा चिरई? रुआ पहले खाई तो सही। चली खाई। अरे ये का कर रहल बनी? आज खाली बदमाशी करे के मन बा? हाँ, आज खाली बदमाशी करे के मन बा। तू ही दांत दिखा के का खिया रहल बारू? का खिया रहल बड़ू? चंपा चुप हो जा। चंपा चुप हो जा। ठीक। अच्छा, हम बोला तनी तो दांत दिखाओ तारू। आई बोलन तो चुप हो गईलू। भगलू के यहाँ से? भगलू के यहाँ से? ठीक है। खैली पानी। अब तक खाना खा ली? खाली? हाँ खा ली। खाली? हाँ। वाह, बहुत बढ़िया। विक्की बाबू हमर कितना बढ़िया बारन। सब खाना खा ले वाला। ना अच्छा, ना फिर बदमाशी करे लगनी। ठीक बा। हम कुछ नहीं सुने के चाहता नहीं पंडित जी। जी, ए बार गंगा पुल के ठेका हमरा चाहिए। हाँ मलिकार, विजय और रोवा से मिले आइल बारन। अच्छा ठीक बा, हम रउआ से बाद में बात करो। पढ़ा। खुश रह। और क्या समाचार बा? सब ठीक है बा। गिरधारी जी। अरे तनी विजय बबुआ खातिर चाय नाश्ता के इंतजाम करी। अरे ना काका, रहे दी। अभी अभी हम चाय नाश्ता दोनों करके आ रहल बानी। हम तो बस राउर आशीर्वाद लेवे खातिर आइली हैं। अच्छा ठीक बा, बैठ जा गिरधारी। जी, विक्की बाबू के बारे में पता चलल है तो बहुत दुख भइल है। रउआ बहुत अच्छा कहनी है कि एगो लड़की उनका देखभाल करे खातिर रख देनी है। हम अबे देख के आवत नहीं, खूब अच्छा से सेवा करत रही। बड़ा अच्छा लेकी बिया। वैसे आजकल तू का कर रहल बाड़ा? पढ़ाई लिखाई पूरा भइल कि ना? अभी अभी हम बिजनेस मैनेजमेंट खत्म करनी है। अच्छा बिजनेस शुरू करे के पहले कुछ एक्सपीरियंस करे के चाहता नहीं। अच्छा एक्सपीरियंस हो जाए तो आपन बिजनेस शुरू करब। वाह, बहुत अच्छा। कौनो भी काम शुरू करे के पहले ओकर अनुभव लिहल बहुत जरूरी बा। वैसे कोई काम शुरू करे से पहले राउर अनुभव के फायदा हम जरूर उठाई। का मतलब? अब यहाँ रउआ से ज्यादा अनुभवी और के बा। राउर आशीर्वाद से बिजनेस के कुछ गुर हमहू सीख जाई। हाँ, काहे ना, जरूर। अच्छा तो अब हम चलत नहीं। अच्छा। बातें बात में तो एक बात भुला ही गई नहीं। रमा जी के लेके हम मंदिर जाई, वो विक्की बाबू खातिर कुछ मन्नत मांगले बड़ी। हाँ हाँ, काहे ना,
गाड़ी बा, ड्राइवर बा, जाए। जी खुश रह, खुश रह, खुश रह। बड़ा संस्कारी बच्चा बा। अरे रुआ हमरा के कौन मंदिर में लेके आयल रहनी हा? ई मंदिर में तो हम पहला बार आ जाइनी हा। भले ही इलाका राव रहा, बाकी यहाँ ऐसनो जगह बा कि हम जानत तानी। ऐसे भी यहाँ इंसान हर समय तो आ न सकेला, यही से कोनो खास मौका पे भगवान जी से कोनो खास बात करे खातिर यहाँ आवल जाला। अरे वाह, रुआ तो यहाँ के बारे में बहुत कुछ जानत तानी। और हमरा के इहो लागता कि रुआ के भगवान जी से बहुत प्रेम बा। जब मन में केहू के प्रति प्रेम हो जाला ना रमा जी, तो भगवानों से प्रेम हो जाला। अच्छा, तो रउआ यही खातिर अपना मन के बात भगवान जी से मांगे आयल रहनी है। ऐसने एकांत मंदिर में आके भगवान जी से प्रार्थना करे के चाहिए, ताकि वो हमनी के बात ध्यान से सुन सके। अच्छा, तो यही से रउआ भगवान जी से अपना मन के बात मांगे आयल रहनी है। हम तो बस अपना भैया के ठीक होके के मन्नत लेके आयल बानी। भगवान हमारी मनोकामना पूरा कर दिया बस। लेकिन रउआ ये बताई कि रउआ का मांगे आयल रहनी है? कब्बो कब्बो मांगे वाला बात मन में ही रखे के चाहिए, काहे कि जब वो पूरा हो जाला नु तो ओकर दुगना खुशी मिलेला। अच्छा, रउआ बात के घुमा के छुपावत आई। बताई ना रउआ का मांगनी है? अरे रउआ तो हमार मनोकामना के पीछे ही पड़ गई बनी। फिर रउआ बात के घुमावत आनी। अरे ना, सच कहीं हम कितना बार अपना खातिर भगवान से मंगले बनी, लेकिन आज हम रउआ मन के बात मंगनी है। भगवान जी से कहनी है, हे भगवान जी, रमा जी के मन के मुराद पूरा कर दा बस। अरे शंकर जी, शंकर जी। अरे रमा जी यही जा? हाँ, मंदिर में दर्शन करे आयल रहनी है। अच्छा अच्छा, इनका परिचय? ई विजय बाबू हवन, हमरा भौजी के बहन के देवर। ई मंदिर में इहे लेके आयल बारन हमरा के। इनका परिचय? जी, शंकर नाम बा हमार। और इनका से मुलाकात भी हमरा एगो मंदिर में भइल रहे, जहाँ हमार पर्स चोर लेके भागत रहला और इहे बचौलन। यहाँ अभी मंदिरे आयल हो खब? जी। मंदिर में बहुत घूमे नहीं रहुआ। का करी विजय बाबू, आजकल चोर उचक्का सब ज्यादा मंदिरे में घूमे से उनकरे तलाश में बानी। अब का पता कब कौन कहाँ कौन भेष में भेंट हो जाए। अच्छा बात बा, अच्छा बात बा। दरअसल ई मंदिर जाके वहाँ के आसपास के गरीब बच्चा लोग के खाना खिलावेला, और ई काम तो बड़ा पुण्य के होला नो। ये तो बहुत अच्छा बात बा। जी, कोशिश करेले कि जौन खुशी बचपन से हमारा चेहरा पर ना रहे, वो खुशी थोड़ी देर लगी लइकन के चेहरा पर दिख जाए। बड़ा उच्च विचार बा राउर, रउआ से मिलके बहुत खुशी भइल। आज के जमाना में भी ऐसा इंसान बा। वैसे रउआ करे नहीं का? जी कुछ खास ना, बस टेढ़ा आदमी के सीधा करे के काम करता। का मतलब?